हेलो वेलकम टू ऑल। अॼु आख़िरी ॾींहुं आहे स्पोर्ट्स वीक जो। सॉफ्टवेयर इलेक्ट्रिकल ऐं कुझु ॿियूं टीमूं आहिनि क्रिकेट में जंहिंजो अॼु फाइनल थींदो। हाली ॾिसूं था ग्राउंड ते त केरु थो खटे। अॼु ख़मीस आहे, सुभाणे इंशाल्लाह फ्राइडे ते प्राइज़ वग़ैरह आहिनि उहे बि डिस्ट्रीब्यूट थींदियूं, उन्हनि खे बि कवर कंदासीं। हींअर हली उन फाइनल खे कवर कयूं था। दोस्तों हींअर इलेक्ट्रिकल ऐं मैकेनिकल जी सेमीफाइनल हले थी पई। इन्हनि खां बाद में हिन ॿिन्हिनि मां जेको बि खटींदो उहो सिविल सां फाइनल खेॾंदो। हाणे हिन सेमीफाइनल में इलेक्ट्रिकल ऐं मैकेनिकल सां ॾिसूं था केरु थो खटे। नाइस बॉल, नाइस बॉल। जी सर, इलेक्ट्रिकल वारनि केतिरो स्कोर ॾिनो आहे टारगेट? इलेक्ट्रिकल वारनि 88 ठाहियो आहे, 89 जो टारगेट ॾिनो आहे इलेक्ट्रिकल वारनि। ऐं मैकेनिकल जी बैटिंग हाणे स्टार्ट थी चुकी आहे, पहिरियों बॉल हली चुका आहिनि। जी जी सर, थैंक यू। मैच फाइनल थी रहियो आहे इलेक्ट्रिकल सॉफ्टवेयर वर्सेस गर्ल्स इलेक्ट्रिकल जो। दमदार टीम आहे। दमदार बिल्कुलु नई मौदो अचण वारो आहे। हिते बाल विकेटूं उॾंदियूं बाक़ाइदा। असांजी छोकिरियुनि जी टीम खटींदी या न खटींदी? मैच सफ़ा जोश सां हले थी पई। सफ़ा वॾो कॉम्पिटिशन आहे। जहिड़ी इलेक्ट्रिकल जी टीम आहे, जहिड़ी सॉफ्टवेयर जी टीम आहे। सॉफ्टवेयर में बैटिंग सुठी आहे, इलेक्ट्रिकल में थोड़ी बॉलिंग भली आहे। हींअर हिकिड़ो इलेक्ट्रिकल जो आउट थियो आहे, कैच सफ़ा ज़बरदस्त प्लेइंग पई हले। ठीकु आहे। खटी थी पर मूंखे त लॻे थो हारण या चांसिस खटे वेंदी। सॉफ्टवेयर खटे वेंदी पक ते पक खटे वेंदी बाबा। और 24 जो टारगेट मिलियो 5 ओवरनि में। इंशाल्लाह सॉफ्टवेयर 2 ओवरनि में चेस करे वेंदी, उमेद इहा ई। स्कोर लिख स्कोर। आखिरकार सॉफ्टवेयर असांजी खटे वई। 3 ओवरनि में नारंगी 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 नारंगी।
ॾाढो मज़ो आयो मैच हाँ, में मैच में नारंगियूं बि उॾरियूं नारंगियूं बि खाधियूं नारंगी आखिरकार करे ॾेखारियो थम्स अप फॉर मारिया जंहिं बहितरीन आख़िरी विनिंग शॉट 6 विनिंग शॉट जेका छक्को लगायो वाह वाह ऐं बाउंड्री सां उन मैच खेॾी आहे सिंगल डबल त मैच में थियो ई न आहे जबरदस्त जो मैच टारगेट हुई हो साईं मारिया फ्रॉम 17 सॉफ्टवेयर थम्स अप फॉर यू Welcome to this last day of sports week and last day in university of 7th semester, not forever. 7th semester असां ख़तम थियो उन जो लास्ट डे आहे उन खां पोइ असांखे प्रेप्स मिलंदियूं पोइ फाइनल थींदो ऐं अॼु आहे स्पोर्ट्स वीक जी क्लोज सेरेमनी ऐं अॼु ॾिसंदासीं त कंहिंखे ट्रॉफीज़ वग़ैरह मिलनि थियूं त हींअर 8 थियनि था सुबुह जा ऐं वञूं था हींअर यूनिवर्सिटी क्लासनि खां बाद में थींदी क्लोज सेरेमनी ऐं उनखे कंदासीं कवर छोकरनि कुछ बनाए कटियो असांजे छोकरनि में हाल आहे भाई हमारी छोरे छोरों से कम है के विनिंग्स इन इलेक्ट्रॉनिक्स डिपार्टमेंट कटे रनिंग वरन कटी या बैडमिंटन में टेबल टेनिस में टगा पा ऐं क्रिकेट सॉफ्टवेयर कटे तो हाणे इन्हनि जी डिस्ट्रीब्यूशन थींदी जंहिं खटियो आहे उनखे पंहिंजा इनाम ॾिना वेंदा यार मूंखे बि ख़बर आहे जॾहिं ट्रॉफी खणा पोइ वीडियो शूट छा जी ट्रॉफी खणंदे हाँ छा जी ट्रॉफी बैडमिंटन में चैंपियनशिप मज़ा आता छा सर क्लोजिंग सेरेमनी या स्पोर्ट वीक जिन जे बारे में तव्हां छा चवणु चाहींदो बस ख़ुदा शुक्र आहे जो थिए थो थियो न त प्रोग्राम पोइ थी वियो सुठी ॻाल्हि आहे सुठो इवेंट थियो आहे हिकिड़ो असां जेको पूरी कोशिशि कई आहे कि सही कमु करे अच्छा हिकिड़ो इल्ज़ाम आहे तव्हां कल्ह क्रिकेट में एम्पायर बीठा हुआ ॿुधो आहे तव्हां करप्शन कई आहे कहिड़े असां उहे ई आहियूं इलेक्ट्रिकल वारो मुबारक हुजे तव्हां तमामु सुठी तव्हां रांदि खेॾी आहे क्रिकेट तव्हां कल्ह हा Playing sport is a great way for the students to take a break from academics and release pent-up energy. As Mute Zep campus is organizing Sports Week since many years, this year also Mute Zep campus has organized Sports Week 2020 and credit goes to all sports committee members. For long jump boys, the position number 1 is from software. Position number 1 is from electronics department. Man of the match in cricket girls. Credit goes to Maria, Madam Maria. Best batsman, Mr. Sonu from Mechanical Engineering. I think the wait is over now, right? So the Champions Trophy goes to Electrical Engineering. सर असां तव्हांखे चैंपियन ट्रॉफी ते मुबारक पेश कयूं था सर इलेक्ट्रिकल जा थोड़ा था सभिनी जा दोस्तनि जा जे सपोर्ट कई
सर इलेक्ट्रिकल जा स्टूडेंट साहब महिरबानी करे असांखे ॿुधायो तव्हां चैंपियंस ट्रॉफी खटी आहे उन ते तव्हां छा बयानु कंदव? वाजिद तव्हां असांखे सीना तव्हांखे ख़बर आहे हमेशह खां इलेक्ट्रिकल चैंपियन रहंदी आई आहे। न मथे साल असां सॉफ्टवेयर वारा हुआसीं, फाइनल में हारिया विया असां इलेक्ट्रिकल वारा चैंपियन ट्रॉफी असांजी हिन वारे चैंपियंस इलेक्ट्रिकल ऑलवेज चैंपियन। आहियां तव्हांजो पंहिंजो दोस्त आसिफ अली, जेको तव्हां मूंखे त हमेशह ॾिसंदा हूंदव वाजिद साहब सां असां गॾु हूंदा आहियूं। मथे चढ़ी था असां त हमेशह गॾु हूंदा आहियूं, तव्हां मूंखे सुञाणींदो। अॼु क्लोजिंग सेरेमनी थी स्पोर्ट वीक जी, ॾाढो मज़ो आयो, असांखे बि कुझु मिलियो ऐं काफ़ी ट्रॉफीज़ असांखे मिलियूं। चैंपियन थी आहे इलेक्ट्रिकल वारा माशाल्लाह, उन्हनि सख़्तु महिनत कई। ही फाइनल आहे, हा फाइनल अॼु ही फाइनल विलाग आहे। ऐं वाजिद साहब पूरे हफ़्ते जी कवरेज तव्हां ताईं पहुचाई, हर इंफॉर्मेशन तव्हां ताईं पुॼाई, तव्हांखे एंटरटेन बि कयो हूंदे माशाल्लाह। ऐं का शइ अहिड़ी मिस न थी आहे, का शइ मिस थी आहे त असांखे ॿुधाइजो तव्हां कमेंट में। ऐं उन खां अलावा तव्हां इंजॉय कयो, होप हर शइ तव्हांखे पसंदि आई हूंदी, कंटेंट तव्हांखे वणियो हूंदो। हिन साहब जान जे पुटु ॾाढी महिनत कई आहे, तव्हां एतिरो कीअं ॻाल्हायो? साईं असांखे बसि जज़्बात नथा रोकजनि असांजा, छो त सचाई ऐं टैलेंट चवंदा आहिनि कॾहिं लिखंदी न आहे, हिकु न हिकु ॾींहुं साम्हूं अची वेंदी आहे। ऐं जेको तुंहिंजो टैलेंट हो माशाल्लाह सॼे कैंपस ॾिठो, शुरूआति हमेशह ॾुखी हूंदी आहे पर आख़िरकार उहा पे ऑफ कंदी आहे। जीअं हिन कैंपस में हाणे तूं पंहिंजो हिकिड़ो नालो ठाहियो आहे वाजिद कुलाची विलागर, माशाल्लाह उमेद कयूं था त तव्हां इहे महिनत कंदा रहंदव। सर असांखे ॾाढो मज़ो आयो, ॾाढो मज़ो आयो इवेंट कयो। असां लॉन्ग जंप में गोल्ड खटियोसीं 15 फुट, केतिरो 15 फुट 4 इंच, 15 फुट 4 इंच जा 2 जंप ॾिनासीं। 15 फुट 15 फुट 4 इंच जा 2 जंप, 15 फुट 4 इंच जा 2 जंप, 5 मीटर जिमा वॻो थींदो आहे। लॉन्ग जंप में गोल्ड जीता है, 15 फुट 4 इंच का मेरा जंप था, लेकिन ये मैं अपना गोल्ड मेडल अपने डिपार्टमेंट को डेडिकेट करता हूँ कि उन्होंने मुझे अप्रिशिएट किया। और ये बदले का गोल्ड है, बदले का। सो दोस्तों सभई क्लोज सेरेमनी वग़ैरह सॼी थी वई, हाणे व्लॉग जो वाइंड अप थींदो, द फाइनल व्लॉग ऑफ दिस स्पोर्ट्स वीक इन म्यूट एसएफ कैंपस खैरपुर मीरस। ऐं अॼु लास्ट डे हो यूनिवर्सिटी में बि सुबुह ॿुधायो तव्हांखे मूंखे वञिणो हुयो ॻोठु, पर अॼु कोन वियुसि, उनजे करे त हिते वेही करे व्लॉग एडिट करिणो आहे हिनखे, ऐं शामी राति जो हिनखे अपलोड करिणो आहे, तव्हां ताईं पुॼाइणो आहे। बाद में असां सुभाणे सिधो ॻोठु। अॼु हिते ई रहियासीं हिन व्लॉग जे करे। सो थैंक यू, गुड बाय।